बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम वस्सलातु वस्सलामु अला रसूलिल्लाह व अला आलिहि व सहबिहि अजमईन। नाज़रीन व सामईन किराम, अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। अल हिज़्बुस्सालिस हिज़्ब अन-नूर लिश्शैख़ अबुल हसन अश-शाज़िली रज़ियल्लाहु तआला अन्हु। ये सैयदना अबुल हसन अश-शाज़िली रज़ियल्लाहु तआला अन्हु का तीसरा हिज़्ब है जो हिज़्बुन-नूर के नाम से मशहूर है। हिज़्बुन-नूर। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। या अल्लाह या नूर या हक़ या मुबीन इफ़्तह क़ल्बी बिनूरिक व अल्लिमनी मिन इल्मिक व फ़हिमनी अन्क व अस्मअनी मिनक व बस्सिरनी बिक व अक़िमनी बिशहूदिक व अर्रिफ़नी अत-तरीक़ इलैक व हव्विनहा अलैया बिफ़ज़लिक व अल्बिसनी अत-तक़वा मिनक इन्नक अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा ज़्कुरनी व ज़क्किरनी व तुब अलैया वग़फ़िरली मग़फ़िरतन अंसा बिहा कुल्ल शैइन सिवाक वहबली तक़वाक वजअलनी मिम्मन युहिब्बुक व यख़शाक वजअलनी मिन कुल्लि हम्मिन व ग़म्मिन व दीक़िन व हवन व शहवतिन व ख़तरतिन व कुल्लि क़ज़ाइन व अम्रिन फ़रजन व मख़रजन अहात इल्मुक बिजमीअ मालूमातिक व अल्लत क़ुदरतुक अला जमीअल मक़दूरात व जल्लत इरादतुक अन युवाफ़िक़हा औ युख़ालिफ़ुहा शैअन मिनल कायनात। हस्बी अल्लाह व अना बरीउम मिम्मा सिवा अल्लाह। अल्लाहु ला इलाहा इल्ला हु अलैहि तवक्कलतु व हुवा रब्बुल अर्शिल अज़ीम। ला इलाहा इल्लल्लाहु नूरु अर्शिल्लाह, ला इलाहा इल्लल्लाहु नूरु लौहिल्लाह, ला इलाहा इल्लल्लाहु नूरु क़लमिल्लाह, ला इलाहा इल्लल्लाहु नूरु रसूलिल्लाह, ला इलाहा इल्लल्लाहु सिर्रु ज़ाति रसूलिल्लाह, ला इलाहा इल्लल्लाहु आदमु खलीफ़तुल्लाह, ला इलाहा इल्लल्लाहु नूहुन नजीयुल्लाह, ला इलाहा इल्लल्लाहु इब्राहीम खलीलुल्लाह, ला इलाहा इल्लल्लाहु मूसा कलीमुल्लाह, ला इलाहा इल्लल्लाहु ईसा रूहुल्लाह, ला इलाहा इल्लल्लाहु मुहम्मदुन हबीबुल्लाह, ला इलाहा इल्लल्लाहु अर्रब्बुल इलाहु, ला इलाहा इल्लल्लाहु अल मलिकुल हक़्क़ुल मुबीन ख़ालिक़ु कुल्लि शैइन व हुवल वाहिदुल क़ह्हार रब्बुस समावाति वल अर्दि व मा बैनहुमल अज़ीज़ुल ग़फ़्फ़ार। ला इलाहा इल्ला हुवल अलिय्युल अज़ीम, ला इलाहा इल्लल्लाहुल हलीमुल करीम। सुब्हानल्लाहि रब्बिस समावाति व रब्बिल अर्शिल अज़ीम। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। बिस्मिल्लाहि व बिल्लाहि व मिनल्लाहि व इलल्लाहि व अलल्लाहि फ़ल्यतवक्कलिल मुअमिनून। हस्बी अल्लाहु आमनतु बिल्लाहि तवक्कलतु अलल्लाह व ला हौला व ला क़ुव्वता इल्ला बिल्लाहिल अलिय्यिल अज़ीम। अतूबु इलैका बिका मिनका इलैका व लौला अंत मा तुबता इलैका फ़ंज़अ मिन क़ल्बी महब्बत ग़ैरिका वहफ़ज़ जवारिही मिन मुख़ालिफ़ति अम्रिका वतल्लाहि लइन लम तरअनी बिअैनिका व तहफ़ज़नी बिक़ुदरतिका लअहलिकन्न नफ़्सी सुम्मा ला यऊदु दर्रु ज़ालिका इल्ला अला अब्दिका अऊज़ु बिरज़ाइका मिन सख़तिका व बिमुआफ़ातिका मिन उक़ूबतिका व बिका मिनका ला उहसी सनाअन अलैक अंत कमा असनैत अला नफ़्सिक बल अंत अजल्लु मन अन युस्ना अलैक व इन्नमा हिया इरादुन तदुल्लु अला करमिका व क़द मनहतनाहा अला लिसान रसूलिका लिनअबुदुका बिहा अला अक़दारिना ला अला क़द्रिका फ़हल जज़ाउल इहसान अल अव्वल अल कामिल इल्ला अल इहसान मिनका या मन बिही व मिन्हु व इलैहि यऊदु कुल्लु शैइन। असअलुका बिहुर्मतिल उस्ताद बल हुर्मतिन नबिय्यिल हादी बल हुर्मतिस सबईन व समानिया बल बिहुर्मति असरार मा मिनका इला मुहम्मदिन नबिय्यिल उम्मी बल बिहुर्मति सय्यदतिन आयुल कुरान मिन कलामिका बल बिहुर्मति सबअल मसानी वल कुरानिल अज़ीम बल बिहुर्मति कुतुबिकल मुनज़्ज़लति बल बिहुर्मतिल इस्मिल आज़म अल्लज़ी ला यदुर्रु मअ इस्मिही शैउन फ़िल अर्दि व ला फ़िस समा व हुवस समीउल अलीम बल बिहुर्मति क़ुल हुवल्लाहु अहद अल्लाहुस समद लम यलिद व लम यूलद व लम यकुल लहू कुफ़ुवन अहद। अक्फ़िनी कुल्ल ग़फ़लतिन व शहवतिन व मासियतिन फ़ीमा तक़द्दम व फ़ीमा तअख़्ख़र वक्फ़िनी कुल्ल तालिबिन यतलुबुनी बिल हक़्क़ि व ग़ैरिल हक़्क़ि फ़िद दुनिया वल आख़िरह फ़इन्नहु लकल हुज्जतुल बालिग़तु व अंत अला कुल्लि शैइन क़दीर। वक्फ़िनी हम्मर रिज़्क़ि व ख़ौफ़ुल ख़ल्क़ि वस्लुक बी सबीलस सिद्क़ि वंसुरनी बिल हक़्क़ि वक्फ़िनी कुल्ल हम्मिन व ग़म्मिन हुव दूनल जन्नति वक्फ़िना
كل عذاب من فوقنا أو من تحت أرجلنا أو يلبثنا شيعا أو يذيق بعضنا بأس بعض، واكفنا شر ما تعلق به علمك بما كان ويكون إنك على كل شيء قدير. سبحان الملك الخلاق، سبحان الملك الرزاق، سبحان الله عما يصفون، عالم الغيب والشهادة فتعالى الله عما يشركون. سبحان ذي العزة والجبروت، سبحان ذي القدرة والملكوت، سبحان من يحيي ويميت، سبحان الحي الذي لا يموت، سبحان القائم القادر، سبحان القادر القاهر وهو القاهر فوق عباده وهو الحكيم الخبير. سبحان القائم الدائم، قل حسبي الله عليه يتوكل المتوكلون. أعوذ بالله من جهد البلاء ومن سوء القضاء ومن درك الشقاء ومن شماتة الأعداء، وأعوذ بربي وربكم من كل متكبر لا يؤمن بيوم الحساب. يا من بيده ملكوت كل شيء وهو يجير ولا يجار عليه، انصرني بالخوف منك والتوكل عليك حتى لا أخاف غيرك ولا أرجو غيرك ولا أعبد شيئا سواك. أشهد أنك على كل شيء قدير وأنك قد أحطت بكل شيء علما. نسألك بهذا الأمر الذي هو أصل الموجودات وإليه المبدأ والمنتهى وإليه الغايات الغايات أن تسخر لنا هذا البحر وما فيه ومن فيه، كما سخرت البحر لموسى وسخرت النار لإبراهيم وسخرت الجبال والحديد لداود وسخرت الريح والشياطين والجن لسليمان. وسخر لي كل بحر وسخر لي كل جبل وسخر لي كل حديد وسخر لي كل شيطان من الجن والإنس وسخر لي نفسي وسخر لي كل شيء ناما بيده ملكوت كل شيء، وانصرني باليقين وأيدني بالروح الأمين. صدق الله وعده ونصر حزبه عبده وهزم الأحزاب وحده. طه ما أنزلنا عليك القرآن لتشقى إلا تذكرة لمن يخشى، تنزيلا ممن خلق الأرض والأرض السماوات العلى. الرحمن على العرش استوى، له ما في السماوات وما في الأرض وما بينهما وما تحت الثرى. من تجهر بالقول فإنه يعلم السر وأخفى. الله لا إله إلا هو، له الأسماء الحسنى. نسألك بهذا الاسم العظيم الذي حفظت به أوليائك الكرام إنك أنت الملك العلام أن تجعلنا بالأسوة الحسنة التي كانت في إبراهيم والذين معه إذ قالوا لقومهم إنا براء منكم ومما تعبدون من دون الله كفرنا بكم وبدا بيننا وبينكم العداوة والبغضاء أبدا حتى تؤمنوا بالله وحده. جل ربي أن يوجد بشيء أو يفقد بشيء، إنه لن يضر معه شيء في الأرض ولا في السماء وهو السميع العليم. سبحان ربك رب العزة عما يصفون وسلام على المرسلين والحمد لله رب العالمين.